लेकिन हमके बहुत डर लागत। अरे का डरा तड़ू हो, जब प्यार कैली हो तो का मजा मिले लगी ना। मिला लगे तो फिर डरा मत। हम ये मजा हमके रोज चाहिए, ठीक बा? तो फिर रोज हमरा से मिलो, बात माना हमार, और रोज बसवाड़ी के पीछे आइल करो, ठीक बा? माई देखत होई रास्ता, ठीक बा? बाय बाय। बाय बाय। देखा हो लड़का सूत गल बाटे, ई नहीं ना एकरा बुझात कि हां तनी एकरा के तेल घसी देई। आ जब एकरा के मिसम चाहत तब ई मिसाई चाहताई न त ना। अरे हम त बाइन त तनी पोसा के हे त बड़ा होइयो गल बाटे, सुता देल बे जैसे बुझाता कि एकर लोग लड़का होइला ही नाही है। ई त अलगे औजेले एगो बेटी बिया, सात घर दुश्मनों के ओइसन भगवान बेटी मत दे जैसन ई बिया। बतावा हो एकरा नहीं के ओकर बेटी होखेले, अमान हो गइल बिया एकदम सने, जहाँ ना घूमे के तहाँ घूमतिया। इतना ही कब कब दिमाग खराब कैले रहती है ना कि का पता लगे कि कदम एगो तो पहले मोबाइल ले लेती है, 24 घंटा कर मोबाइले में ध्यान रहताटे, घर के काम के एथुए नहीं खे रहत कि हाँ सियान हो गए बानी, कम से कम काम धंधा करी। बताब हमारा के न एकदम सने हाइल काइल कर देले बाड़ी सर। ई ना कि हाँ लड़का बाटे तो तनी हमें सुता दिए तू कर दे। आई सबती तो खाली दिन रात मोबाइले में, खाली दिन रात मोबाइल में रहती है। एगन तो एकरा बुझाते नहीं कि हाँ का करे के बा ना करे के बाटे। दूसर के बेटी के देखता एकदम मन खुश हो जाता। एगो हमार बेटी बिया कि एकदम मसाने बहिला नियर घूमत रहते। सुता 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 उठिए के लेके चल घुमा। सुता सुता बेटा सुत। ओढ़ाया नहीं खे देती है। अब तो अगर कहीं लो कि गई तो मार अगर गोही फाट जाई। अभी का फेरा में बिया हमू अगर टाहिए में रहता नहीं। आही रे माई, अरे माई हो माई लड़का का तनी कुछ ओढ़ा दिली आके हो। सोना भी फोन कर तनी कि हमार जान का कर तो उनका भी तो मने नहीं चला। हेलो हेलो। अरे हमार सोना फोन में काहे ना उठावत रहा हो? अरे धन तारे याद में रहने लेकिन तू कैसे फोन कर देलू है? सुनी बोला। बहुत आपके याद आवता। देखी ना रतिया दिनवा तो कट जाता, लेकिन रतिया नहीं खे कटत। कहे से कि दिनवा में तो घूम के एहर ओहर से टाइम पास कर लेते, लेकिन अरोरा बगैर हमारा रतिया में नींद नहीं खे आवत। देखा तोहरो बिना नींद ना आवेला, काहे से कि तू हमारा सपना में आवेलू, ठीक बा? आ हमारा से एक बार मिल। सुनी ना रउआ तो सपना समझता नहीं, लेकिन हम तो रउआ के कहिए अपना समझ बुझ बानी। ठीक बा, उहे सपना के अपना बना लो, ठीक बा ना? सुनी ना। बोला। माई और भौजी। भाई भाई ना भैया तो बाहर बोल ही बन आ ना हुई तो आई ना आज के रात रउए संगे हम बितावल चाहत। बाप रे बा, आज प्यार होई का? ठीक है बाटे, तो तैयारी के साथ बैठी हम आई, ठीक बा? सही में? हाँ सुना ना। हाँ बोली ना। लव यू। आई लव यू। ठीक बाड़ू? एकदम ठीक है। प्यार का सूटवा पहनले बाड़ू ना? हाँ जी आप ही के पसंद के पहले बनी। आई ना और इंतजार ठीक बाटे, ठीक बा रखता नहीं जन्नी। आ जब ले मैसेज ना भेजम नु तब से आइम जन, ठीक बा नो? ठीक बाटे। हैं ठीक बा। आ मुझे में बाड़ू ना? एगो चुमा दे दी। बुची जी। हाँ भौजी। लाज शरम बागो तरी तनको कुछ बुझाला का हुई हो? कौना भतारे ले लागल बड़ू हो? देखो भौजी ज्यादा मत बोला, ठीक बटे नो? ज्यादा बोलता नहीं। तार भईवा से लागल बनी, ऊपर से सीना जरी। तार भईवा से लागल बनी। का नाम बाटे? हैं लाज शरम नहीं खे तनको के करल चुमा मांगा तड़ू तबे ले का मांगा तड़ू हो? अरे हमर सहेली है रंजू, ओकर से मांगत नहीं। देखी बुची सुधार जाई, ठीक बटे? नाम मत हंसाई गांव में आजहार में। जाना तू अपन देखो हमार का देखल तड़ू और नहर ले खेल कूद के हमरे में देखे में बाड़ू। 50 को भतार रख चल तड़ी और कह तड़ी कि नहर ले खेल के आइलू हैं। पकड़ ले हनी तो ई कुल बूढ़ी मन बिगड़ले बड़ी कपार पर चढ़ा चढ़ा के। ये बेरा उनका राखे बा कि कुल पूरा कहे तनी इतना इतु भइल त कह देती कि हां रे भौजैया चाहे माई हम शादी बियाह क दस जाके रह भतार भिरी। ए बेरा देखो सी कि काइन का गति हम करत। हम अपना पीहू के इंतजार करत नहीं, अभी ले तक ना आइली। नहीं है तो हम रहब ना, भागी जब हम कितना हम प्यार करी उनकरा से। बोलौले बाड़ी एजुकिया ले हम खड़ा बानी, अब तक ले आवत हुई हम। ठीक है बेटे। हाँ आ गई। अरे वही जू
अब आओ थी। अरे हम तो कने सरप्राइज दे अरे हम तो डेराई गई नहीं है। कहे डरा गोनी रोआ अरे बुझाए कि हवा का झोंका आ गई। अरे तू तो कितना बदल गइल बड़ू हो। ये तनी मुंह बांध के आइल होई यही के वजह से तरह जान तो तू हमारे सामने मत बानो ठीक बा। आ सुनो तोरे के हम देले रही हॉर्लिक्स पिए के काहे ना बढ़ल पिया नहीं हाजी तो छोटे कद रही तोहार। तो हमारे को सपना बाटे सब तोहार कुछ हमरा हर के सपना पूरा करब। कहा हमरा के एगो आईफोन चाहिए। आईफोन हां ठीक है बा टेंशन नहीं कैसे के आईफोन? आईफोन चाहिए ना। हाँ। जेवन हमार बात बाटे उ बात माने के पड़ी ठीक बा। अरे वो तो हमने के तो शादी करे के बाद जिंदगी साथ उ तो बटले बा लेकिन तो के हेनी आवे के पड़ी साइड में थोड़ा ठीक बा। अभी ना अबे तो फिर कैसे आईफोन लेबू। शादी के बाद शादी के बाद रोग नहीं का पता हम तो तू बटल प्यार तो करे लेकिन तू बात नहीं खुमानत। हम तुहारी से प्यार करीना हम खा के कसम कहते तो जन्नी को हम तो दिल चीर के अपन दिखा दे हम। वाह वाह दिल चीर के तो तू हमरा के देखैबू लेकिन हम नहीं चाह जान तनी एगो हम कुआर लड़की बनी अगर मान तनी कि नादानी में हमनी के जवानी के जोश में अगर कहीं उल्टा सीधा कोनो काम हो गई मान तनी लड़का उका होके के रह जाए तो हम देखी हमरा के दुनिया वाला मार के बिक दी हम। देखा पीहू गाँव घर तू डेरा तड़ू हम ना लड़का हो जी तो का हो गई पगलाइल बनी का प्यार है अपन और का प्यार का माई निशानी। बाबू मार दिहन जिंदे में अभी रोवा का पता नहीं के तो हमार भाई बाप कितना खिसिया हो सो। तो तू डेरा तकबू है राकेश राजा ना ठीक बा ना। अच्छा जौन कुछ होई नु तो रउए संभालम ठीक बटे नु ठीक बाटे ठीक बा। तो चल जल्दी। वाह प्यार हमार कितना राजी हो गइल बाटे। अब जा तनी प्यार के प्यार आई ना जी हां आवा तनी चलो चलो लेकिन हमके बहुत डर लागत। अरे का डेरा तड़ू हो जब प्यार कैली हो तो का मजा मिले लगी ना। निमन लागे तो फिर डेरा मत हम तब ये हैं मजा हमके रोज चाहिए ठीक बा। तो फिर रोज हमरा से मिलो बात माना हमार और रोज बसवाड़ी के पीछे आइल कर ठीक हम ठीक जा बा। माई देखत होई रास्ता ठीक बा। बाय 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 बाय। टाटा। अरे वाह बारे पिहू वाह ऐसन ऐसन यार के तू इतना मजा दे के कितना फायदा हो गइल बाटे। रोज ऐसे ही मिलत रहली जिलत रहली आ तू हमरा से का चाहबू आ का पैबू तू मांगत रह दिल खोल के। ये बड़ा मर्द की फोन लगा के कहम एकदम हमारा के हाइल काइल कह दिली थोड़ा भी हमारी बात के कुछ नहीं के समझत। एबरा फोन लगा के इनकरा के ना 10 गो सुनौनी बात ना त इहो जानिए जे हैं ई जानतन के हेलो हेलो गोड़ लगा तनी दूसरा का टकर तो रो अपनी होकर के समझाइम के ना समझाइम दुलारी धिएवा के अपनी। अरे बेटिया पढ़त है ना पढ़तिया मोबाइल दिया कि ऑनलाइन हमर बेटी पढ़ाई करी उ पढ़ाई करतिया का भइल बा बोलो ना। घर से निकलतिया सुबेर खान तयावतिया साजी खाने जया लेके भाग जाई न आ जया तहर मुंह में करखा पोतवा देई तहिया कहवा के हमर मौगी का कहतलिए तहिया हमर बात सुना जाई। देखा राज मत उल्टा मत बोला बेटी के पढ़ाई लिखाई के कुछ बनाए ठीक बा। घर में मान तनी के पतोही बिया तो सब कमा पतोहिए करी लड़किया नहीं के कर सकत ना। उ का करी उ अब ना सीखी त कहिया सीखी ससुरा ओकर संगवा तू जेबा कि हम जाई भी बतावा। दे तो बेटी एकदम समझा दे ए जब बिया बेटिया के दे देई दे ना बिया केनो एतु हो कि ना त तू समझिया हमरा के मत कहिया तब तक कहबा ना कि घरे तू रहली त काहे ना देखली ह। अरे कैसन गड़बड़ घोटाला हो जाई गड़बड़ घोटाला हो जाई जाके बा बाजार ओकरा बा चिंता ओकरा चलता हम बाजार नहीं जातनी है मान लो घर में नहीं नोचर कनिए बे कैसे कर घर छोड़ के चल के अच्छा बाहर के ठीक घर बा बता फोन रख बात करे ओकरा से जब आई तो ठीक बा। हां ठीक है बेटे रखा तनी उहो का करो मरद हो बाहर भीतर पैसा कमाता कि विपत्ति के बियाह शादी होई पढ़ाओ लिखाओ तटे कोई अकेले लड़का कितना का करी लेकिन ये कुछ नहीं के समझत हमारी बात की हैं। अच्छा ढेर दिन गल थोड़ दिन औरी सहतनी जहिया डांटा उठ जाई दिल बरसे हूं हाय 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 अपन ही बाप से बतिया अपनी बाप से बतिया फोन से क्या करबे भाई अभी हम नहा के पहिन नहीं अनु रे नहा के पहन ले भर दिन में 50 गो लिपस्टिक मार के कौनी भतर के देखाव तारू बतावा ना हैं रोज बहारी हमरा के इतना उबियौले बिया ना आ कि कहिले का उड़हरतो ने के के ठीक बन तोर हर फैशन नहीं के देखल जत नु बाजार कर जाए के बाबा पर चेत तन को कि घर में तिया ना तक नहीं खे
दे ना बाजार से एक तो बतियाई है। हेलो हाँ बेटा गोला तनी पापा खुश रह बेटा। ठीक बाड़ू रात भरो? ठीक बनी पापा तू अपन कह। ठीक बाटे। तुम माई के नौवा धके काहे बुलावेला पापा? अरे बेटी माइये का प्यार दुलार सब कुछ है। बेटी पढ़ाई लिखाई कैसन चलता? पापा एकदम बढ़िया चलता। हां तू कहता ने पढ़त हम नहीं देखत नी। पापा हाँ बोला बेटा। आ तू अभी मत या 2 साल के बाद या पैसा खूब सारा भेजो तो हम पढ़ लिख के एकदम सरकारी नौकरी करी। बेटी मुजी में बाड़ू ना? दूजी में मुजी में ऊ का होला पापा? मजे में बेटा। अरे कुतिया दे ना फोन धर हमरा का बाजार जाके बा। कोई तो कम गाड़ी दे ना तुम कहियो अच्छा जरूर दो के मर जिम नु। माई के धराओ। काहे ई बतिया नहीं की पूछतनी आ कि कहां घूमत रहतरी ई बतिया पूछे में लजातनी। अरे ई आप वही का देन बेटा की कबर पर चढ़ के अभी हम खाई पिए लायक नु बानी हो खेले लायक बताओ ना। हां बेटा। भौजी का करी? राम बाप से ये कुल बात कहल जाला रे। हेलो गिरा के फोटो विष्णु तो ले ले ये तोरे मोबाइल है। का इहो त ले बीतल बाड़ू। अब बाप से मांगलो तब तारा खातिर नोट बाप के निकल गइल हवे चढ़ावस का पार पर। हम जातनी बाजार घर द्वार निमन से देखिए। ठीक बा मई। हां हां चली गुजरिया ए बेटा मैं कमो कर दे माई ले कोन कुल लगा के रख दे झाड़ू पोछा कर। हां है कुल है ले पोप दे तनी भैंसी का नादी लगा दिए ओकरो के लिए के जातनी। काम धंधा कर दे ठीक बाटे। नहा के लोग खोल ले बड़ भौजी पीस दे। हां पुल का तनी खाना ना सर से कराए बना दे रात हो जाई। अरे एबार मुर्गा लिए मसाला ए पीस बेटा दिए। जेतना काम हमरा से करवावे को होई न भौजी कुल ध दिया बाहरी निकालो कुल कर दे। एबार का बात बा केले के चाद के निकल बाटे। ए मई लुका खोल के धइले बड़े पीछे के हम पीछ दे। मुर्गा लेके आई मसाला पीस दिए भात रोटी बना के धइले रही। ठीक बा, ठीक बा। कहीं जाइए मत ना त मार भई त लाते की फेंका दी। कहीं घूमे नहीं खा जाए के। चलो कनी अरे हमर माई बचपन में कबड्डी खेले है तबे तो गोड़ हाथ पड़कावे ले। मजा आ गेल। अब तो जानू के अपना घर में बुला के एकदम माजे ले हल जाई। अभी मैसेज करत तनी का भी। अरे जल्दी से रिप्लाई करो हो। हां आज ही हो फोन एक कॉलिंग फोन कर दो तनी। हेलो हेलो का ये हो? जन कहाँ बड़ा हो? अरे बानी हम बसवाड़ी के लगे। वो जगह को तो जल्दी से ना सुनो ना उजू ना उजू तालाब के भीरी ना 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 उजू आवा ना सुनो ना बोला ना। माई या भौजी बाजारे बोल बैसा ठीक बा और जल्दी से आ जाना। अरे पिटवाइबू का हमरा के? अच्छा अच्छा चीज बना के तू तालाब के धोरी आवा। तू आओ ना तालाब के धोरी। आ तहार मन पसंद बनल बाटे आलू के पराठा। आओ ना मड़ई वाला घर में आओ। ना तू अच्छा ही ठीक उजू बा आवा। हम गेट खोला तनी। पिहू पिहू अरे आग लो का हुआ? अरे अरे यार लागो नहीं माचा आग जी जो के धन हो गनी के। बाप रे माई बाप। भौजी अच्छा ये बात बताओ तो आके हम हॉर्लिक्स पियाइला हम हेतत लंबा बानी हॉर्लिक्स सब पीलल का। हां गुड मन का के कुत्ता को चुका है खेती रहो। कितना तू खुश बड़ू हो जानू। अरे कोई मत खुशी के मारे तो एकदम हम पागल आ गइल बानी जी। पगलाइल तो बाड़ू लेकिन हमके डर लागता हमरा के। हमरो बलमुआ एको मौका नहीं छोड़ेला कोड़ेला तो ये के लगे 4 काठा कोड़ेला कि गलिया लाल कोइले बाटे चुम्मा चाटी से। चली घर में आ जाई और तब ओकरा सुना सुना घर में ले आ तरू तो होई ना। अब आई ना पहले आ जाई जल्दी आई। बाप रे बाप मौका पे न चौका मारे के बाटे। आज तो चौका मारा फुल एंड फाइनल। ढकेला मत हो बाप रे बाप। माने अच्छा ये बात बताओ ई तोहार भैया का बेटा की ना ना माई ना का भाभी भौजी के होने बाटे भाभी के हम ए जब माई मच्छरदानी में सुतेले आ हे पा हम सुते ना ए जे माई के सुना ना ई बड़ा गुज गुज करता यही पे प्यार कइल जा। हां तो यही से धक लेनी देख ले ए जेल बत्ती रोवा से वीडियो कॉलिंग बत्ती आई ना यही जे देखाई। अच्छा यही जो सुतेलू। हाँ। अच्छा देवलिया ई का बाटे मच्छरदानिया। हाँ, हाँ। अच्छा मच्छरदानिया में तू हनिया खूब करेलू ना माई के चुप पे। अच्छा ये बात बा। अच्छा ये बात बताओ तू इतना दुबरा कैसे गेल बड़ू हो? ठीक बानी जी बहुत मोटा जते देखो हमार दियल हॉर्लिक्स पियल कर ठीक बा तोहार कद एकदम लंबा हो जाए ठीक बा ना। आ सुना अब जुआल बनी ना तो केहू होइए नहीं कि आको घंटा खातिर गोइल बढ़ी जाए। अरे माई के आए में सांझ हो जाई सांझ हो जी ना भर दोपहर ये जे रहे तो सुना चल आराम से तू सूती। तो ठीक है बा आज चलो ना मौका मिलल बाटे चौका मार देल जाओ। चली ना मच्छरदानी ए में हां चलो ठीक है बाटे जा ढुको ढुको हम आउ तनी रोवा ढुकी ना ऐसा नहीं तो बोल के मिलबो ना कोई
तनी हमने के कुबेरा को के रहती जानो तो से करा मिल। अब तो इहे तो बाटे बाजार लागेला तो तनी मोल भाव कह के आदमी ले लेवेला अपन दाम से। अब बे बाजार के जा तब महंगे तो देता रहसा। और वो लड़की के छोड़ ले बनी अकेले में डर लागताटे। आजकल बेटा बेटी महंगा ते तो जी इतना महंगा के पूछे इतना पैसा लूट के दोगला कौन कहां रखी बे चल हमर गोड़ में तेल लगाव ठीक ना झूठाऊ कमरा का तना दूर लेके आइलू आ ओकर के काज कमो कइले बे कि ना कौन तो मसाला उसला पीस के रख देला हई। तो बताओ मुर्गा के कहाइलो मसाला पीस के चली का हो जाई आलू आ गोभी मटर की सब्जी बन जाई वही में का होई ये ना होई। हां अब ये ना होई नुकसान नहीं तो होई। अब वो का जन घर के काम कइले बिया कि घूमे गइल बिया अब तो चलल जी तब ना पता चली। धीरे-धीरे बोल धीरे-धीरे का कैसे बगल में चाचा चाची आज तू तो बटला ही बटे सुना ना तू कितना अच्छा लागे अब बुझाता जरूर ले जा ठीक है बॉम्बे का तैयारी कर लो चुप के करे कर ना देखो के आई लव यू जानू आई लव यू सुना ना सुना जल्दी सूता जल्दी खोल जा अरे जल्दी सूता ना जल्दी हमें ही तू काहे पगलाइल बन का जी बुची जी अब तो नहीं तन को लाज शरम बाग तरी हाय घर के पिगल बड़ तोर लोग वाले सब लुका जाई दोगला कौन हो बाहर के घर में ढुकल बरे घर में क्या ढुकल माई ये कर माई निकल रे क्या करता है अरे मोबाइल हमारी इज्जत घर में उड़ा करिए करे अब हम खेला तमाम करम ना बस रही ना बसुल बाजार सुरता वाला कौन है निकल तर मारतन के टंगरी छटा के जाला रुक भजिया उड़ा दिहला इज्जत मत आ तो मार का एक गर्दन उतार देता नहीं कि ना दो वाला अरे करी में हल्दी भाजी ना बस रही है ना बांसुरी बाजी तू अगर में निकल पापा तोरे के मारे लगी हां तोरे हे छिनार लेकिन खाते तोर पापा रहे करे पैसे बोला दे पैसा में ले चल हट जाइए तोरा का मुंह आइए देवे के एक रख